जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, एक बार फिर स्वागत करत हूँ आज के मोर ये नया वाला व्लॉग वीडियो में। और आज हमन करने वाला हन मोटी के साथ प्रैंक। तो देखथन का प्रैंक रही, लेकिन ओकर ले पहले बता देत हूँ, अभी बजत हे दिन के 12 और मैं गे रहेंव अपन गाड़ी के सर्विसिंग बर, थोड़ा सा खराब हो गे रहिस। अभी मोला नहाए लगही और कपड़ा भी कांचे लगही, तो मोटी ला कहूँ मोर कपड़ा ला कांच दे इसे कहिके। तो वो तो सुबह नहा डरे, अभी नी कांचो इसे कही। तब फिर अभी चलथन दुकान, वहाँ से साबुन लाबो, ओकर बाद कपड़ा तो मोटीच हर कांचही, देखत रहो आप मन। और यही प्रैंक रही ओकर साथ। का साबुन, 5 वाला, लाल वाला है? घड़ी वाला, कपड़ा धोए वाला। हाँ, ये बढ़िया 5 वाला है। संगवारी हो, मोटी ह कतको नखरा लगाए, लेकिन मोर कपड़ा ला तो वहीच हर कांचही, वो भी इसने नहीं, एकदम रेडी सेडी होके। त अभी तो वो ह एकदम मुंह फुला दे, नाराज हो गे, तो ओला मनाए बर मैं ह कुरकुरे लेगत हों। चलो घर जाथन अउ देखथन। ए मोटी, तोर बर एक कुरकुरे लाने हों, देखो। अब हाँ, चल ना, यही वाला, यही बनाबो रील्स। मोटी, ए मोटी, वो वाला रील्स। तो संगवारी हो, अभी हमन ह जाबो रील्स बनाए बर, ओकरे बर ये साबुन लेके आए हों 5 वाला, है ना मोटी? हैं? हाँ तो ठीक है ना, तो फिर बच्चा भी हो गया। हाय बोल दो, हाय, हाय बोलो, हाय, हाय। त मोटी इसने जाबे धन थोड़ा सा रेडी होबे। अरे आज कुछ व्लॉग बनाए के नहीं है तो फिर चलो भाई, रेडी होबे थोड़ा, हैं? त अभी मोटी हा रील्स बनाए बर, कपड़ा कांचे बर थोड़ा से रेडी होही, ओखर बाद रील्स बनाबो हमन। कपड़ा कांचहूँ मैं ह। वाह, रील्स बनाबे त कपड़ा नहीं कांचबे का? सोझे थोड़ी बना दे। अरे भाई, एक्टिंग तो करना है कपड़ा कांचे के। तो कांचे तो लागे का, एकदम से साबुन धर के थोड़ी बना देते। है कि नहीं, सही बता। कामे बनाबो? कामे? कामे का मतलब? मोबाइल में कैमरा थोड़ी लान हूँ, DSLR। काय गाना में कहा? अरे वो वाला गाना नहीं चलथे, सुने कि नहीं सुने? चल तोला एक्टिंग बस करना है, मैं गाना डाल दूँ, ठीक है? तो एक्टिंग बस तो करना है, कपड़ा कांचे के एक्टिंग करना है तो, ठीक है। संगवारी हो, ले दे ले दे करके अभी फाइनली मोटी ह रेडी हो गे। आप मन दिखात हों मैं ह, ये देख सकते हो एकदम चुक चुक ले। अभी 5 मिनट पहले ही एकदम सड़ू शक्ल बना के बैठे रहिस हे, अभी देखो कैसे एकदम मतलब ब्यूटीफुल दिखत हे। देख तो भाई, ओ, ठीक ठीक ठीक। सही में कपड़ा कांचइया टाइप के लगना चाहिए ना, तो थोड़ा सा। अब भाई, अब खोपा खोपा बना वाला, गोल गोल लपेट। हाँ ले चल, ठीक है चल। कपड़ा हे अउ साबुन ये उठा डरिस, तब चलो रही। चलो बेटू, मैं तोला उठाऊँ, चलो फिर चलथन। चल फिर रेडी हो गए, हो गए ना? चल अब साबुन दो। मोर कपड़ा ला चल दे न कांच के, ले देहूँ घड़ी साबुन 5 के। मोर कपड़ा ला चल दे न कांच के। हाँ, अबे कपड़ा कंचा गे, अब ये वाला हटा देना है, वो वाला पैक ला करत। जल्दी जल्दी धो, अब सुखाए लागी। धन अउ लानो, अउ लानो। ले चल ठीक है, इतना काफ़ी है, बाकी काली धो देबे, ठीक है। संगवारी हो, अभी महू हा नहा खोर के आ गए हूँ। अब थोड़ा देर बाद खाना खाबो। आज मैं है ना सुबह सुबह बच्चा ला नवा नवा कपड़ा पहिनात रहे हूँ जी। हाँ जी, बोलो। ठीक है, एक ठो पहिने रहिसे, तहन गंदा होगे कहिके निकाल के दूसरा वाला पहिना देंव जी। तहन मोटी मोर ऊपर भड़कत रहिस जी। हाँ जी, बोलो ना। मोटी। मुझे पता था, आप ना मेरे कपड़ा धुलवाना चाहते थे। मेरे को वीडियो बनाना बस बहाना था एक ठो। काय के भड़कत रहे? कपड़ा का तो यहाँ पे कि 15 ठक पहिना दे रथे, राजकुमारी हो। हाँ, हाँ, अइसने के भड़कत रहिसे, तहन मोर दिमाग में, तहन ना वीडियो बनाबो अइसे कि मोटी ल कहेंव जी। हाँ जी, तो बोलो। तहन मोटी ह वीडियो बनाए कहिके एकदम मस्त रेडी सेडी होके फुल कपड़ा उपड़ा धोवत हे भाई। देख लो भाई, ये वही मोटी हरे जी। कपड़ा धोए बर फुल रेडी सेडी होथे। ये मोटी ल पता नहीं रहिसे, मोला पता रहिसे। पता रहिसे मोला, महू ला पता रहिसे। हाँ, फालतू फेंक मत। तभे तो बोलत रहेंव का धोवत धोवत। हाँ, हाँ, हाँ। वीडियो बनाना बहाना है तोला, बस मोर से कपड़ा धुलाना है करके। अब ये कैसे कही? ये बिल्कुल माँ ऊपर गे हस रे कही। तो सही बात तो है, अब माँ ला देख ले, ये खबड़ खबड़ करत हे, ये भी खबड़ खबड़ करत हे ये दीदी। Oh no! तो संगवारी हो, आज के व्लॉग में अतकी अकन। व्लॉग कैसे लगिस कमेंट में जरूर बताओ। मिलथन नवा वाला व्लॉग वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।